असांखे त ज़रियन अॻु में ई ॿुधाए छॾियो हो त राति जो वार्ड में त डॉक्टर हूंदो ई नाहे, पर जेके एमरजेंसी में मौजूदु हूंदा आहिनि उहे पिणु निंड्रू पिया कंदा आहिनि, जंहिं बाबति डीसी पिणु केतिरा ई दफ़ा छापा पिणु हया आहिनि, पर उन्हनि ते कंहिं क़िस्म जो को हींअर ताईं फ़र्क़ु नाहे पियो। बहरहाल जॾहिं असां राति जो तक़रीबन 3 वॻे जे दरमियान नौशर फिरोज जी सिविल अस्पताल में पहुतासीं त हिकु हमरा जल्दी में मोटरसाइकिल ते वञी निंड में सुतल डॉक्टर, डिस्पेंसरनि तोड़े ॿिए अमले खे जाॻाए विधो। असां जेसीं ताईं पहुचूं तेसीं ताईं उते बाइताल मची वियो, पर उहे मंज़र कैमरा जी अखि रिकॉर्ड करे वरिता। डॉक्टर आहे स्टाफ डॉक्टर किथे आहे? डॉक्टर आहे सुता पिया सुता पिया सुता पिया जेकॾहिं को एमरजेंसी केस अची वञे कीअं हैंडल कंदो? एमरजेंसी जी असां हैंडल कंदासीं, अटेंड कंदासीं। अच्छा, लेबॉर्ट्री आहे? लेबॉर्ट्री 24 आवर एमरजेंसी में आहे। वजह तो वो एडमिनिस्ट्रेशन में खबर हूंदी। अच्छा, एमरजेंसी ओटी आहे? एमरजेंसी ओटी हूंदी। अच्छा, ॾेखारी? हाँ, ये तो कई वठी आहे न, तो फर्स्ट एड ॾींदासीं, जीअं ईंदो उनखे असां ट्रीटमेंट ॾींदासीं, उनजी ब्लीडिंग स्टॉप कंदासीं, तंहिंखां पोइ उनखे IV फ्लूइड जेके आहिनि उहे मेंटेन कंदासीं, ऑक्सीजन ॾींदासीं। अच्छा, ब्लड आहे उनजी ब्लड अरेंज करे उनखे ब्लड लॻाईंदासीं। वार्ड में डॉक्टर हूंदा आहिनि? वार्ड जेको आहे सो इंडोर में हूंदो आहे। CCU आहे, असांजो CCU में डॉक्टर। अच्छा, नाज़रीन असां वटि मौजूदु आहे डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मौला बख्श मशहूर साहब। उन खां पुछंदासीं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उहो इन शइ खे रिपोर्ट कंदो रहियो आहे। मौला बख्श साहब, तव्हां कीअं ॾिसंदा आहियो त जीअं असांखे मुख़्तलिफ़ वक़्तनि खां मुख़्तलिफ़ ज़रियनि खां इहा रिपोर्ट मिलंदी रही आहे त हिते एमरजेंसी जेका OT आहे, जेकॾहिं को कंहिंखे गोली लॻे थी, जेकॾहिं को हादसो थिए थो त उन लाइ को बि हिते सिस्टम न आहे। डॉक्टर साहब चए थो त उहा नथा ॾेखारे सघूं, असां सिर्फ़ु उनखे फर्स्ट एड ॾेई सघूं था। उन वारे सां तव्हां छा चयो? असां त मुख़्तलिफ़ माना वक़्तनि ब वक़्तनि असां रिपोर्ट कंदा रहिया आहियूं, ऐं ख़ुशूसन राति जो त हिते कंहिं बि क़िस्म जो को इलाजु न हूंदो आहे। भली केॾो बि हिते सीरियस मरीज़ खणी अचो, हिते दवा न मिलंदी, हिते गोरी न मिलंदी, हिते सिरिंज जेका आहे उहा सिर्फ़ु 5 रुपए वारी, उहा बि तव्हांखे। डॉक्टर साहब हिकिड़ो मिनट, डॉक्टर साहब हिकिड़ो मिनट, साईं वञो। अच्छा, ठीकु आहे। हेठि स्टाफ हुयो ई कोन, हेठि हींअर आयो आहे, हेठि स्टाफ मौजूदु ई कोन हुयो। हे स्टाफ सभु बीठा आहियूं, स्टाफ हुयो ई कोन। ग़लति ॻाल्हि न ग़लति ॻाल्हि कीअं था कनि? वेठा आहियूं ड्यूटी ते, ऐं तव्हां माना ग़लति रिपोर्ट ॾिसो। हेठि हुयो ई कोन न। न ग़लति रिपोर्ट न त हेठि हुयो ई कोन न। दादा तव्हां ॾिसी रहिया आहियो असां डिस्ट्रिक्ट नौशर फिरोज जी के अस्पताल में मौजूदु आहियूं या के मुसाफ़िर खाने में मौजूदु आहियूं। तव्हां पहिरियां ॾिठो त स्टाफ मौजूदु कोन हुयो, ऐं साईं वारा ॼण निंड मां उथी आया आहिनि। पेशेंट खे अटेंड करे पोइ हाणे 15-20 मिंट ध्यान सां सभु सिधा वेठा हुआ अंदरि। अच्छा, असां जॾहिं न आयासीं तव्हां किथे हुयो? असां हिते हुयासीं। असां न आयासीं किथे हुयो? असां हुयासीं पहिरीं। मुंहिंजा साईं रिकॉर्डिंग मौजूदु आहे, कैमरा कुझु गन ॻाल्हाईंदी ॻाल्हाईंदी कैमरा कोड ॻाल्हाईंदी? काॾे आओ? पेशाब ते विया न? काॾे विया हो? हिते हिकिड़ो मौजूदु कोन हो, काॾे विया हो? हिते हिकिड़ो मौजूदु कोन हो, काॾे विया हुयो? साहब अंदरि वेठा हुया। साहब खे छॾ, तूं पंहिंजी ॻाल्हि कर, काॾे विया हो? असां हिते हुयासीं। हिते किथे हुयो मुंहिंजा बाबा? हिते हुयुसि बाबा, हिते। कैमरा कोड थी ॻाल्हाए। तव्हांजो टाइम कहिड़ो आहे अचण जो? 2:45 बजे, 2:30 बजे, 2:45 बजे तव्हांजो TV पर आहे। ही टाइम आहे जेका ही पेशेंट तव्हां ॾिसो जेके 67 पेशेंट पिया आहिनि, का बि एमरजेंसी कान्हे का, को बि अहिड़ी कोन्हे का जो असां मतिलबु उनखे छॾे करे ऐं असां बिस्तरनि में सुता पिया आहियूं। इहो टाइम आहे तव्हांजे अचण जो या तव्हांजो जेको आहे पंहिंखे परेशान करण जो? परेशान न था कयो, तव्हां डॉक्टर असां बिल्कुलु रिलैक्स आहियूं, बिल्कुलु रिलैक्स आहियूं, पर तव्हांजे अचण जो टाइम बि कोन्हे को जेको तव्हां 2:45 बजे असां साईं केॾी महल बि अची सघूं था। पर उहो का एमरजेंसी असांखे कहिड़ी इमरजेंसी हूंदी? न, हिते का एमरजेंसी त कान्हे। तव्हां ॾिसो प्राइवेट अस्पताल आहे, सरकारी अस्पताल आहे? ही गवर्नमेंट हॉस्पिटल आहे, गवर्नमेंट हॉस्पिटल न। आहे। केॾी महिल अची सघे थो, कोन थो अची सघे? बिल्कुलु तव्हां अची सघो था।
तव्हांखे असां इहो ॿुधाए रहियासीं त हिते सिविल अस्पताल जेका डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर अस्पताल आहे हिते डॉक्टरनि जी बि खोट आहे, अमले जी खोट आहे, दवाउनि जी खोट आहे, जेके टेस्टूं थियनि पियूं उहे बि जेके आहिनि से हींअर तव्हां को इमरजेंसी को माण्हू ईंदो उनजी टेस्ट न थींदी, कंहिं बि क़िस्म जी टेस्ट न थींदी, सिर्फ़ु मख़सूस जेको टाइम रखियलु आहे उन टाइम ते जेको आहे सो टेस्ट वग़ैरह कई थी वञे। मगर हिन अस्पताल में कंहिं बि क़िस्म जो कंहिं बि ग़रीब मिसकीन माण्हू खे कंहिं बि क़िस्म जो लाभ मिलणु मुश्किल आहे हिन वक़्तु ताईं। काफ़ी साल गुज़री चुका आहिनि पर हिते माना उहा साॻी ॻाल्हि आहे त कोई बराड़ी में जीअं अस्पताल हूंदी आहे, झंग में हूंदी आहे, उन हवाले सां ई बसि सिर्फ़ु हिनखे उहो ॾिठो वञे थो। को बि हिते कंहिं बि डॉक्टर जेको आहे तव्हां हींअर पाण ॾिठो त डॉक्टर हींअर आरामी हुया, हिन कमरे में आरामी हुया, यकदमि जेको आहे सो उथी पिया ऐं जेको आहे सो हिते तव्हांजो अलाए छा उन्हनि खे कंहिं ॿुधायो अलाए हमरा आयो त उन्हनि जेको आहे सो उथारियो। तव्हां बेडनि जी हालति ॾिसो, तव्हां हिन जेके रूम आहिनि उन्हनि जी हालति ॾिसो त कंडीशन छा आहे। नाज़रीन हे डिस्ट्रिक्ट नौशहर फिरोज जो एमरजेंसी वार्ड आहे, मां तव्हांखे विज़िट करायां थो। एमरजेंसी वार्ड जो हे हिकिड़ो रूम आहे, हिते तव्हां ॾिसी सघो था पेशेंट आरामी आहे, हे पेशेंट आरामी आहिनि, हिते टोटल 4 बेड आहिनि। हिन पासे मां कैमरामैन पंहिंजनि खे चवंदुसि त रियाज़ हेॾां अचो, शहज़ाद हेॾां अचो, हेॾां अचो। नाज़रीन हे हिकिड़ो ॿियो वार्ड आहे जेको एमरजेंसी वार्ड आहे, जिथे को बि हादसो थी पवे, का बि शइ थी पवे, हिकिड़ा माण्हू अची वञनि, उते का बि सिस्टम न आहे, का बि सहूलियत न आहे। एमरजेंसी वार्ड आहे। अदी अम्मा अस्सलाम वालेकुम, अमर हिते का सहूलियत आहे न या तव्हां पंहिंजूं शयूं ॿाहिरां था वठो? ना सब 12 था वठो। 12 था वठो, केनोला वेनोला सभु कुझु ॿाहिरां था वठो? हाँ 12 सुई बुई 12 था वठो। नाज़रीन ही सभु शइ तव्हांजे साम्हूं आहे, ॾिसो पिया ही एमरजेंसी आहे जिते को बि हादसो थी पवे या का बि शइ थी पवे, ही सभु शइ तव्हांजे साम्हूं आहे। अच्छा हिते लैब जी सहूलियत आहे या न? लेबार्टरी जी सहूलियत आहे न? जेका सहूलियत आहे लेबार्टरी, कहिड़े हंधि आहे? लेबार्टरी जी सहूलियत आहे। पैथोलॉजिस्ट आहे? पैथोलॉजिस्ट हाणे गुज़ारे वियो साईं, साली साल हुन छा था पुछो, मूंसां ॻाल्हायो? उहो बाबा गुज़ारे वियो आहे न हाणे। न हुन सां छा था हाणे ॻाल्हायो? अपॉइंटमेंट थी आहे या न थी आहे, वरी साईं खां त पुछंदुसि न मथां को तव्हां आयो घणो आहे टाइम न थियो आहे हिते? आयो आहे न आयो आहे त हिन खां पुछो। तव्हांखे घणो टाइम थियो आहे हिते? अक्सर आउं नाइट ड्यूटी कंदो आहियां, सुबुह जो अक्सर हूंदो न, कोन्हे। तव्हांखे हिते जॉब कंदे सिविल मूंखे हॉस्पिटल 1 ईयर थी वियो आहे। 1 ईयर थियो, 1 ईयर में तव्हांखे ख़बर न आहे त हिते पैथोलॉजिस्ट आहे या न आहे? पैथोलॉजिस्ट हाणे एक्सपायर थी वियो आहे न। घणो टाइम थियो आहे? मूंखे एग्ज़ैक्ट डेट न आहे यार। केतिरी डेट आहे, केतिरो टाइम? घणा? 15 दादी तव्हां बि रिकॉर्ड ते रखियो 10-15 ॾींहं थिया आहिनि ऐं तव्हांजे रिकॉर्ड में मौजूदु आहे त केतिरा ॾींहं हुन पैथोलॉजिस्ट खे थिया आहिनि। ऑफिस में पूछो। अच्छा ठीकु आहे। पैथोलॉजिस्ट खां बग़ैर डायग्नोस कीअं थो थी सघे अच्छा का बि शइ? असां डॉक्टर में करे सघूं था, क्लिनिकली पेशेंट खे डायग्नोस करे सघूं था। अच्छा, राति जो अवाइरे टाइम ते डॉक्टर साहब ऐं ॿिए एमएलए जी निंड ख़राब करण ते साहबनि खे ॾाढी कावड़ लॻी ऐं पंहिंजी अख़लाक़ियात जूं सभु हदूं ओरांगींदा रहिया ऐं असां तहमुल मिज़ाजी सां उन्हनि जी तालीम तोड़े तजुर्बे ते हैरत खाईंदा रहियासीं। हाणे को वधीक न ॻाल्हाए, मूंसां न ॻाल्हाए, जेको करिणो अथई वञी कर, हल। हाणे फैसिलिटी थी ॻाल्हि थी। तारीख़ गवाह रहे त शफ़ाफ़ सहाफ़त जे दायरे में रहंदे आख़िर थींदो छा जी समूरी टीम पंहिंजे ज़िले रिपोर्टर मौला बख्श मशहूरी सां उन ई बद अख़लाक़ अवाम जे कमज़र्फ़ नौकरनि सां ज़र्फ़ वारो मुज़ाहिरो कंदी रही। हाणे को वधीक न ॻाल्हाए, मूंसां न ॻाल्हाए, जेको करिणो अथई वञी कर, हल। हाणे फैसिलिटी थी ॻाल्हि थी।